हा। तो काळो उर्फ विजय गोविंद राठोड, हाई बापूर कार्य घडान लाये, एक बेटी आणि एक भाई येताणी। वा, वा। हाई कार्य करायला लाये। हा। हरिभक्त परायण अमोल महाराज, एनरो दणदणीत कार्यक्रम, कीर्तनेरो कार्यक्रम हेगो। हमार हरिभक्त परायण जगदीश महाराज, हमार हरिभक्त परायण अभय महाराज, हमार सातेर माई रेवाळो हरिभक्त परायण राजू महाराज, वा। वही आचे कलाकार थापणे बीड जिल्हा भूषण सर। हा, करताणी जास्त वेळ न लेता हमारे प्रेमी प्रताप धनराज राठोड, ए कार्यक्रमेर अंगज प्रताप धनराज राठोड, ई भाऊ जे छ हमार क्लासमेट। वा। क्लासमेट म्हणजे आता म शिकेन रो ये शाळामा। हा। तो वोनो सामती 101 रुपया आये। म्हणजे मार, ई काळू भिया बी वळख छेनी। 25 वर्ष होते रे काळे हो। अब उमरती काळा पडी। अब सीताफळ काई सीताफळ। अंगाली रामफळे नाही गाल येते आम्हाला। रामफळ कुछ श्याम मौरच रामफळ येत। पण सीताफळ कशा प्रकारे खोडबड खोडबड रच। पण अब सीताफळ तरी गाल वेगे हमारा अब। वजी 4 वर्ष सीताफळेती पर हेवा। पण काळू भ्या बी मार क्लासमेट। हा, ई काळू भ्या कार्यक्रम घडा लावळ ई क्लासमेट। विजय भ्यार, पंडित भ्यार, भारत भ्यार, रमेश भ्या देखील। ये तमार तांडे मारे पाच दस लोक छ। मार क्लासमेट के सातेर माई रेवाळ, हम रात दन रेवाळ, ये खजाने वा। आंघोळी करेवाळ। पण वळख काई बी, आप वळख पण તમે कालेच केलं, मार एकदम कनेर जिवाळाचो। हा, आज कळो तांडेवाळ्याने। हा, प्रताप भाऊ सामती 101 रुपया परिचय, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। वा। गाऊचु मंगलम गजानन हे जो प्रसन्न तू पामर। वा, वा। पामरना दाना पदर मानना। वा रे वा। विश्वास रे मना तारे कना। वा। तारे कना शक्ती, तारे कना भक्ती, तारे कना मुक्ती चारी वसा। वज वसौ जगदधीश विघ्न नाश केरो जागृत गुरु प्रेमदास, बोलो सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। गुरुदेव प्रेमदास जी महाराज की जय। अपसते सगुणा अभय जगदीश महाराज ढोलक्या येऊन आजो। अभय भाऊ जगदीश महाराज ढोलक्या येऊन या, थोडासे कामेला सहकार्य करो। हे लाल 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 सेवा लाल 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 लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। वा, वा, वा। सेवालाल। सेवालाल। जेतालाल। लाल। बामणालाल। लाल। सुकालाल। लाल। हामूलाल। लाल। राष्ट्रीय संत रामराव बापू लाल। लाल वेगो। धर्मगुरु लाल। रामराव बापू लाल हेगो। वेगो, वेगो। चार प्रांतेम फरेवाळो, खानदेश, तेलंगाणा, मराठवाडा कोनी, भारत देशेम फरेवाळो फिरी मला प्रेमदासजी बापू। हाव, लाल वेगो। आपणे समाजेम प्रेमदास महाराज वेगो, 35-40 हजार भजनेर माध्यमेम संदेश देगो। वा, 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 वा। प्रेमदास बापू चलेगो, अब आयवाळो छेनी। हा, कोनी आलो। धर्मगुरु रामराव बापू चलेगो रे। चलेगो। अब दिकायवाळो छेनी, दिकायवाळो। छेनी। ते पण आपणो गोविंद बापू चलेगो। चलेगो। मनक्यार किंमत कना व? हा, मनक्या चले जाय। कना वच? हा, मनक्या चले जाय। मनक्यार लागती। हाव। जते ताणी मनक्या आपणे कन छ। छ। जना किंमत हेनी बापू। वा, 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 वा। मन कमीत कमी परळीम बापूरी एक कानी सांभळेन मळी। हाव, तोन मळी। फक्त दी दनेम रिजर्वेशन निकळाय का? हाव। दी दनेर वात छी। वा, वा, वा। हा? हाव। कतरा बापू आचो काम कीधो। हाव। करताणी हमारो काळो गोविंद राठोड। वा, वा। ए बापूरो सुपुत्र। हा। उन सामुती 101 रुपया पारितोषिक, धन्यवाद। कार्यक्रमेर सुरुवात। वा। जे मुद्देन आयेचा आपण। हाव। वो मुद्देम जाऊन लागे। वा रे वा। आपण तेरवीन आयेचा। हाव। बापूर तेरवी मनालेचा। वा, वा, वा। बापूर नामेरो भोजन केले, खालेचा। हाव। ओर नामेरो भजन करा, भजन। करताणी मातोसरी छ। हाव, छ। याडी छ लार। छ। करताणी कूचू। हा। 12 दन वेगे रे पाती बोलू गे। 12 दन वेगे रे पती बोलू कच केती। हाव। तारे लार फरी सात फेरा। वा, वा, वा। मार जन्मेरो तुटगो सारा। हा। बापू जन्मेर छ बापू। चलेगो गोविंद बापू। कुणी म्हणे आत्माला का सोडून जातो हो मला। संत प्रमाण छ। बंडू महाराज असोच की बापू केनी लागता काही बोलेनी। हा। पण मारो नामो खिलार बळदे नाही सांग। हाव। मग एक बांधे नाही भजन बोल। बरोबरच महाराज। अर्थाविना पोथी, नाकाविना मोती वाचूनी काय? देख, देख। पोथी वाचेर के तो व्याकरण करन दिने तो समाजेन पब्लिकेन। हाव। गुरु म्हणा, म्हणा, नाम म्हणा, तुका म्हणे, नामदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणे, हाणू जर वाचती घेतो लार पब्लिकेन काही कळे? काही कळे महाराज। करताणी तो तोन भावार्थ कळू लागे, वर व्याकरण कळू लागे, व्याकरण। कळू लागे। करताणी 13 दन वेगे मारो पती बोलू कच केती। हाव। करताणी हमारो प्रेमी लक्ष्मण रूपा पवार, सरपंच मालेवाडी, हमारो मामा आवगो। खूप आनंदेर वात छ। हाव, आवगो। काल परमेदन 22 तारखेन म्हणून कार्यक्रम आहे, अभय महाराज मरू आणि फत्तू महाराज। वा, वा, वा। हमारा दत्ता महाराज देखील। हाव। चौरंगी लढत र। देख। चौरंगी लढत। गर्वेती कोनी केरो, फत्तू महाराज दी वणा कष्टेती बोलोन तिसरी वणा गाडी माईती उतरोच कोनी। हाव, कनाई बी येन बलावच लढाई मारे सर। फक्त अभय महाराज मारो भाणजो तो मोरो मामा छू। हा। मामा भाणजेर लढाई जर देखेर वेळी, हा। तम क्यों मारा मारी। हा। हाई वात कोनी। कोनी। बंडू महाराज चार गाळी, हाई वात कोनी। हा, हा। अभय महाराज बंडू महाराज हाई वात मुळे कोनी। कोनी, कोनी। चार जणां जिंदगीमा प्रेम जमायत रेणो। वाह। मार समाजेर हितेर वात वतरीच केणो। हा। Point two point. Point. करन पूछो समाजेर हितेर वात, हितेर। हो। करन पूछो। अरे देना वेगेरे। करतानी शेवटी आदोई खाली। हा। आदोईच। देख। वारुळ लागत नाही। हा। वारुळ परगडी वारुळीच। देख। एन संत कच। हा। जो दिसे तो नासे। वा, वा, वा। जो दिसे तो नासे। हा। प्रमाण समज भांडे भजन का लुणी? हा, हा। काही लोक कळेन साहेब। आता जमेनी। आता जमेनी। हा, हा। हजारो पब्लिक आमेलीच। वा, वा, वा। हा? हा। मारकांती गाळी सामळेन कोनी मळ। हा। मग ततेवेर लढाई करू, ततेवेर लढाई करू जो। ज्ञानेर लढाई, ज्ञानेर। लढाई। करतानी वात कूचू भाई। हा। हा, काय तेच कर। काय कोनी। अनुच काय? हा। टमक टमक कर मग। वा, वा, वा। हा, खरं सर, बस। हा, हा। बोला सेवालाल महाराज की जय। बोला सेवालाल महाराज की जय। महिला बचत गट। हा, वो भी ले आलडाईच बिचारी। मासी, तम काय बोलगी? हा। तमेन सेवालाल? हा, हा। तम को? जगदंबा। सेवालाल महाराजेर नाम एकला याडी या बापूर आत्मा लगू जायन चाय। हा। बोलो सेवालाल महाराज की जय। वा रे वा। एना कच गोर। हा, कुजगी। गोर काच गोर। हा। आयुष्य तमेन सामळेन मळेवाळो छ। वा, वा, वा। फक्त बंड्या कन। हा, बंडू महाराज। गोर काचन कनाती आहे, कनाती? एरो जन्म वतावा, जन्म। वताई। पण प्रमाण दिने आपण, प्रमाण। कुणी म्हणे आत्माला का सोडून जातो हो मला? वा, वा, वा। तार मार बचपणे जोडी छ। हा। तू छोडन जायस मत। वा। तू जर छोडगो, हा। मारो वाली पूर, मारो। कोणा। तू गोविंद बापू याडी छोडगो। हा, वा। कोनी का? हा। हसू याडी काई? हा। हा, हरू बाई। हमार हरू याडी छोडगो। वा, वा, वा। हरू याडी लढरीच, मालेम बेटीच, रोती बेटी, रोती। बेटी। जना काई? जना काई? हरू। जना काई केरी, जना काई? केरी। चाल मारो रे, काई खालो तारो मारो। देवा रे, काई खालो तारो मारो। झाडेर। वा, वा, वा। झाड रच ई झाड। बापू, हा। झाडेर लिंबेरो पालो रच। वा, वा। पिळो जर काई हेगो, हा। म्हणजे बुडो हेगो। वा। बरोबर? हा, बुडो हेगो। वो ऑटोमॅटिक मनेतीच गरगळच। हा। नाही तर हाल्यावर हान धक्को लागेर गरज। हो। मनेती पडच कोनी। वाळेती। जो हाई जीव छ, हा। हाई जीतो जीवात्मा ई काळे जाबाळेम जायवाळो छ। वा, वा, वा। येन काळ खायवाळो छ। हा। काळोबा खाणार, खाणार। हा। तालमेल खायवाळो छ। छ। जो दिसे तो नासे। वा। हाई नाशिवंत छ। हा। हाई शरीर जे छ, हा। हाई नाशिवंत, नाशी। बोले संत कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू। वा, वा, वा। नाशिवंत शरीर जाणार सकळाविषयी, का तो काळ सावधान। हा, सावध वेजो कला। सावध हेर ईच वेळ छ बापू। हा। दुसर वेळ छे, दुसर वेळ। छे। हीरा बापू आऊ केतो रे आयो कोनी। मोदी बापू आऊ केतो रे आयो कोनी। हीरा बापू आऊ केतो रे आयो कोनी। हीरा बापू आऊ केतो रे आयो कोनी। मोदी बापू आऊ केतो रे आयो कोनी। हीरा बापू आऊ केतो आये कोनी। हा। बोले संत कच। काई? कौन देश से आए बाबा, कौन देश तुम्हारा गाँव? हाँ। नहीं सुनने से आए बाबा, नहीं सुनने हमारा गाँव। वा, वा, वा। बरोबर बापू? हा। विषय सुरुवात होगी। हा। वेळ कमी छ। हा। कमी बोले जास्त रन काढे। हा। बरोबर? वा। कौन देश से, मार पॉइंट आता छ बे, साली बे साली। हा। लागता बोल्यावो पाव। मार समोर तमार बेटी छ, तमार कोई भेल लागत छ। बरोबर? वा। म काई ततेवित लढाई करेवाळो मनक्या छू। हा, मन ले छ। वा। मार प्रेमदास महाराज, प्रेमदास महाराज शिष्य तू। हा। फक्त एक सारू केमेलो बंडू लढ। हा, पण ततेवित लानेती लढल्यानेती। लढे। ठाणे, कौन देश से है बाबा, कौन देश तुम्हारा गाँव, नहीं सुनने से है बाबा, नहीं सुनने मेरा गाँव। करता है हमारो धनंजय सूर्यभान पवार, Indian army commando. वा रे वा। ओ भाऊ सामती 201 रुपया पारितोषिक। हानू तो म्हणजे बोललो महाराज वजी नाचच। हा। नाचच। ए, तू ढिलो मत कर रे। काई लायक कोनी काई सोबत। हा, सुनील भगवान पवार, माजी सरपंच, 101 रुपया। हा, हमारो प्रेमी संजय भाऊ, रेवा करम, ओर सामती 101 रुपया। के दिनो, दया दम। सवाल है। हा, ऊच विषय, ऊच विषय। मग प्रश्न कोनी करो? अभी कुछ लाग रे पॉइंट कर म्हणून न निकलो, मार पण प्रश्न देना कुछ। उल्लेख मत करू, बोलू छे, म्हणून जरी पॉइंट देना को जुमाई। हा, हा, बस, बस। माय पॉइंट सर। कुणसे देशेती आयो रे बावळिया? जमेल। बावळिया। ईच बीड जिल्हारो कॅप्टन। बीड जिल्हा का ते बीड जिल्हा। कॅप्टन मा काई को तो जते ताळे म छू। बापू, मारो अपमान हेगो म्हणजे तमारो हेगो। तमारो हेगो। मारो एकलेरो हेगो, तमारो हेगो। बरोबर छ। जो म तमार शान जाय दे गुण म फक्त तमार भेन छ करता केरो छु। वा, वा। हमार प्रेमी अरुण सुभाष राठोड साहेब 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद। कते कुछ अरे याद छेनी। हनुमंत पवार यांचे 100 रुपया, धन्यवाद। रमेश हनुमंत पवार यांचे 100 रुपया, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। उठ जाय आतडी, अंधारो हे जाय, पच दिवडान मळ जायच्या। पच देखो अब, लोक केच काई केच। हा। 10 मिनिट रेगे छ। 10 मिनिट रेगो छ। वा। कौन देश से आए बाबा, कौन देश तुम्हारा गाँव? हाँ। नी सुनने से आए बाबा, नी सुनने हमारा गाँव, नी सुनने। गाँव। एक घुघरारो धमाको बाई। देखो भा। हा। राजू। हा, बोला। एकला विजापुर 50-60 किलोमीटर गे। हाव नी, हाव नी। हानू गे टाइम हेगो, टाइम हेरू तो 1च मिनिट हेर। हा। कचकोच मार रुमाल मार कड बांधी मुदा खिचडी देलो। हो, लोक बाबू, हा, दारावती कसे मस्त रहो तू। दारावतीरो मार, हा, बरोबर। मार भावकीचा आता सांगावत आदे। अरे बापरे। आज मार सरपंच सरीको बापू मोठो बा। मला काही कमीच। काय, वा, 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 खरं वा। हाई मार भावकीच केलं, मग कालच गाव बिहान किंवा। हा। उच वळख नाही पांगे पुंगायचा। हा। मार घरे माईर घरचं बेन। अच्छा, अच्छा। का तो हमें काले मन हमार डोकरी करती बात मळी। वो गंगू भिया, रघुनाथ, मार घर आवते ते आंग। वा। हा? करताय म्हणून हमारो दादारो भी आशीर्वाद मन भेटगो म्हणून कार्यक्रमेन आयो। काल भी हमन बला लिदो। जरा भजन काई कोचो, एकच झुमको, झुमको बाई। एका एका पासून पाच। हाई। झाडेन बुडता एक छ। एक छ। फांदा अनेक छ। अनेक छ। भगवती लेलो जो जो झाडेन बुडता एक छ। वा, वा, वा। एक कोई की दिले 10 घुगरा। हा। बंडू महाराज मेमोरी पलटी मार दिनो। हा। एका घुगरानो झमको बाई। हा। काई वाचो ओलो पड घमको बाई। वा, वा, वा। दी घुगरा। हा। दी घुगरा। जीव शिव। वा। रजोगुण तमोगुण तीन घुगरा। अरे भैरा। चार दिये। हा। स्थूल कारण। महाकारण। चार दिये। चार दियेरो चार घुगरा, पंच महाभूतेरो पाच घुगरा, वा। षड रिपु, षड विकार, छो घुगरा। है। हा? जेन सात चक्र कछ। हा। सात चक्र। हा, दशेदान सात चक्र, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर। है। ते अनुहात चक्र छ। हे सात चक्र देहेर माई छ। हा? अष्टपाकुळा। है। हर्ष भय। हे अष्टपाकुळेरो। मी कोण, मी आत्मा, तो कोठे, नाभिस्थानी। हा, बरे बा हिरा। राजू, हा। पॉइंट आवगोस। बरोबर आवगो देखा। वाया हेगो तारो। मार साम कसन घोळ घालरो तू। वाया हेगो काई कर? वाया तो वेगो मारा। केर सोबत? अरे काय आपण छोरी सोबत ये काय डोकरी सोबत यावळोच काय? विषय विलेख आता पॉइंट छोड दिनो छू म। हा। छोरा कुंवारो छ। वाया हे कोणती? मी कोण, मी आत्मा, तो कोठे? नाभिस्थानी। नाभिस्थान मध्ये सुट्टी करणं आत्मारामेरो घर छ। बरोबर बापू? ये कुडी 3.5 हातेर कुडी छ, ई नासकी छ, येन हळद लागच, पण आत्मा जेच आत्मा, हाई अव्यक्त छ। हा भोगता छे इथं, अलिप्त छ। पिसा लेतो तो तू। केनी भोग्याळो मनक्या छे आत्मा, अलिप्त छ, चैतन्य आत्मा छ। हा। बरोबर छ? आत्मा हाई तीन गुणेती भार छ, तीन गुणेती। हाई आत्मा कुंवारो, आत्मा। कुंवारो। अरे मन कधी प्रश्न कोनी किदो, मग प्रश्न आता करताय। हमारा प्रेमी बंडू नामदेव चौहान, इनसो 51 रुपया, सुनील बंडू चौहान 51 रुपया, बेटी जमाई दत्तवाड़ी तांडा, इनसो 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। कान चला गई। काया तारी मठी मामाला घर परिवार। वा, वा। शेवटी ताणी अरदास बी आध्यात्मिक मलाय। बरोबर बापू? कांतने केरी काया तारी मट्टी का पुतला मट्टी में।